जीजा सुनी लइका बानी सुप्रीम सावरिया एंटरटेनमेंट को गाना सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए। मिक्स बाय रिया रिकॉर्डिंग स्टूडियो मुस्लिम बाजार। जीजा सुनी जीजा सुनी लइका बानी खोदी मत गोपर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा अभी लइका बानी खोदी मत गोपर ना धरा ना धरा ना धरा ना करा ना करा ना धरा ना धरा ना करा ना करा सुप्रीम सावरिया एंटरटेनमेंट को गाना सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए। आइल बानी घरे तहरा पीछा जनी कहर लभ के पहाड़ा जनी हमारा से पढ़ ये जीजा बुझला आइल बानी घरे तहरा पीछा जनी कहर लभ के पहाड़ा जनी हमारा से पढ़ हामी हम कुमार अभी खाए नहीं चोकर चोकर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर जीजा सुनी लइका बानी हमारा सामान को चलाव जनी काटा नहीं तो तुराई जाही रतिया में बाटा हमारा सामान को चलाव जनी काटा नहीं तो तुराई जाही रतिया में बाटा तेरी नहीं चीज पहले बनी जा तू जोकर जोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार अमर धनम जेना करे कबो कार हो संजय भावेश हमसे करल चाहे प्यार हो अरे स्कूल में से पीछा पड़ल बालो सत्येंद्र सोनी नहीं करे कोनो कार हो संजय भावेश हमसे करल चाहे प्यार हो जान जइहे सुगरी त मार दिहे ठोकर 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 जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर जीजा सुनी लइका बानी खोदी जनी हो पर चोली के सामान हमार खोजे लागी सोकर अब से तोहरा घरे ना रे जीजा। सुप्रीम सावरिया एंटरटेनमेंट को गाना सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए। सुप्रीम सावरिया एंटरटेनमेंट को